सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। गुरु ब्रह्म गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा। गुरु ब्रह्म गुरु विष्णु गुरु देवो महेश्वरा। गुरु साक्षात् परम ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। वक्रतुंड महाकाय वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। बोलिए सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सरस्वती मैया ला, मैया ला मना लेबो ना। सरस्वती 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 मैया ला मना लेबो ना। फूल पान नरिया, फूल पान नरियर, फूल पान नरियर चढ़ा लेबो ना, चढ़ा लेबो ना। सरस्वती मैया ला मना लेबो ना, सरस्वती मैया ला मना लेबो ना, सरस्वती मैया ला मना लेबो ना, सरस्वती मैया ला मना लेबो ना। फूल पान नरिया, मना लेबो गा। सरस्वती मैया ला मना लेबो गा। सरस्वती मैया ला मना लेबो गा। सरस्वती मैया ला मना लेबो गा। हाथ में बीना धरे ओ मजूर के सवारी, मजूर के सवारी। हाथ में बीना धरे ओ मजूर के सवारी, मजूर के सवारी। लइका लइका हवन ताई कर लेबे चिन्हारी, कर लेबे चिन्हारी। लइका लइका हवन ताई कर लेबे चिन्हारी, कर लेबे चिन्हारी। जहाँ तहाँ गए सकल तबाह हो, सकल तबाह। राम भजो सिया राम, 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 राम। सीता करा मन सोचा हो रामा, सोचा हो रामा। राम भजो सिया राम, रामा, राम, राम। मास दिवस बीते मोहे, बीते मोहे। राम भजो सिया राम, राम, राम। मारही निशिचर पोंछा हो रामा, पोंछा हो रामा। राम भजो सिया राम, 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 राम। सुर के देवैया के सुर के देवैया के, सुर के देवैया के गुण गा लेबे ना, गा लेबे ना। सरस्वती मैया ला मना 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 लेबे ना। मना लेबे ना, मना लेबे ना, मना लेबे ना, मना लेबे ना। बोले सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। या ब्रह्मच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता। या ब्रह्मच्युत शंकर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता। सा मां पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापहा। बोले सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। उपस्थित श्रोता समाज, ईश्वर के परम प्यारे भक्त, मेरी माताएं, मेरी बहनें, छोटे छोटे बच्चे, नौजवान साथीगण, बुजुर्गगण, मुमुक्षु जनों, निरीक्षित के विवेकीगण, धर्म प्रेमी सज्जन वृंद, आदरणीय हमारे उद्घोषक महोदय जी, आदरणीय हमारे निर्णायक महोदय जी, सबो झन ला हमर जय श्री राम मानस मंडली ग्राम बरगड़ा साजा, जिला बेमेतरा के तरफ ले सादर प्रणाम। आवा प्रेमी सज्जनों, कथा प्रसंग में कांड सुंदरकांड, दोहा नंबर 11। जह तह गई सकल तब, सीता करे मन सोच। मास दिवस बीते मोहे मारही निशिचर पोच, मारही निशिचर पोच। बोली सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। कथा प्रसंग में त्रिजटा जो है लंका के निशाचरी, लंका में निशाचर निशाचर तो है, केवल भाई विभीषण एक परम भक्त परमात्मा राम के, और त्रिजटा राक्षसी जो है परमात्मा के परम भक्तिन। वही परम भक्तिन त्रिजटा जो है रात में सोए हे अपन महल में, अउ ओला स्वप्न आए हे। अब वो स्वप्न जो है रावण के सिर जब हे टेड़गा हो गए, अउ गधे में सवार हे, अउ यमपुर की तरफ चले जात हे रावण। अउ पूरा लंका नगर जो है आग से बंदर जो है जला के रख दे। परमात्मा राम की जो वानर सेना दल जो है लंका नगर ला पूरा आग में जला करके राख कर दे। ये प्रकार की त्रिजटा राक्षसी जो है रात में अपन महल में सोए हे अउ रात में स्वप्न आए हे। ये स्वप्न ला जब देखिस तो जतका निशाचर हे, रावण हे, रावण के पुत्र हे, भाई हे, सबो झन ला बुला के ये स्वप्न ला बताए हे प्रेमी सज्जनों कि कुछ दिन के बाद में मैं पुकार करके कहत हंव, निश्चय करके कहत हंव कि ये स्वप्न जो हे चार दिन के बाद ये सत्य होके रही। ये वचन ल सुन करके सब राक्षसी जो है डर गे अउ डरे के बाद में माँ जगत जानकी सीता के चरण में जाके गिर गे सब राक्षसी मन। प्रेमी सज्जनों, बोले सियावर रामचंद्र की जय। जह तह गई सकल तब सीता कर मन सोच, मास दिवस बीते मोहि मारही निशिचर पोच। बोले सियावर रामचंद्र की जय। ओहो। देखिए प्रेमी सज्जनों, कथा प्रसंग में कितना आनंद है। कथा प्रसंग में केवल आनंद आता है, धार्मिक कार्यक्रम में आनंद आता है, मजा नहीं आता। मजा किस में आता है? अरे, अन्य कार्यक्रम में मजा आता है। केवल परमात्मा राम के भजन कीर्तन, भक्ति, धार्मिक कार्यक्रम में आनंद आता है प्रेमी सज्जनों। सबसे पहले आनंद, उसके बाद में परमानंद, और परमानंद के बाद में का होथे? ब्रह्मानंद। तो ब्रह्मानंद को अगर समा गे तो फिर शरीर की मोक्ष प्राप्ति होगे। बोले सियावर रामचंद्र की जय। तो ब्रह्मानंद कोन समाय रहिसे? राजा दशरथ समाय रहिसे। तो कब समाय रहिसे? जब माँ कौशल्या के कोख में राम, परमात्मा राम प्रकट होइस, तो वो बालक ला दर्शन करहूं कहे, लेकिन अपन आसन से उठ नहीं सके, गदगद के मारे, प्रेम के मारे गदगद होगे, अपन आसन से उठ नहीं सके भाई, ब्रह्मानंद में समा गे। दशरथ पुत्र जन्म सुनि काना, मानहु ब्रह्मानंद समाना। बोले सियावर रामचंद्र की जय। यही ब्रह्मानंद है प्रेमी सज्जनों। तो जहाँ तहाँ गई सकल, ओहो, जहाँ तहाँ गई सकल। गोस्वामी तुलसीदास दोहा में बताथे प्रेमी सज्जनों, अतका बचन सुन करके जहाँ तहाँ सब चले गे प्रेमी सज्जनों, कोनो घर तरफ जात हे, कोनो अउ कहूँ तरफ चले जात हे। ओहो, माँ जगत जानकी सीता, भक्ति माता सीता, राम ज्ञान अउ वैराग्य, लक्ष्मण, भक्ति माता सीता, अउ भक्ति माता के सीता के हरण हो गे। रावण जो है चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण के ज्ञाता हो करके माँ जगत जानकी सीता मैया, जौन है भक्ति माता सीता तेला अशोक वाटिका में, लंका में अशोक वाटिका है, वो अशोक वाटिका के नीचे माँ जगत जानकी सीता ला रख दे। प्रेमी सज्जनों, अब माँ जगत जानकी सीता हा वो अशोक वाटिका के नीचे बैठे हे, अब आँख से आंसू गिरत हे प्रेमी सज्जनों। अउ पतिदेव परमात्मा राम अपन पतिदेव के अउ लक्ष्मण के चरण में ध्यान लगाए के, का बाबे पतिदेव, ये फंदे से छुड़ा के मोला ले जा। ये प्रकार के माँ जगत जानकी सीता के आँख से आंसू गिरत हे। अब ये तरफ राक्षसीन मन त्रिजटा के बात ला सुन करके, वो स्वप्न के बात ला सुन करके, अउ जहाँ तहाँ भगे लगी। अरे सीता कर मन सोच, ओहो, माँ जगत जानकी सीता जी मन में सोच करे लगिस। ये तरफ तो सब राक्षसी मन भागे लगिन, सब इधर उधर चले गिन कि अब ठिकाना नहीं है। त्रिजटा के स्वप्न जोन है, ये बिल्कुल सही होही कहाथे, अब कैसे करबो? अब पूरा लंका घला राख हो जाही कहाथे, अब कैसे करबो? अब बार बार समझा डरे रावण ला, समझ भी नहीं करे। ओहो। माँ जगत जानकी सीता जी जो है मन में, मने मन विचार करके सोच करे लगिस प्रेमी सज्जनों, आँख से आंसू गिरत हे माँ जगत जानकी सीता की। मासी दिवस बीते, मासी दिवस बीते मोही हो, मासी दिवस बीते मोही मारही निशिचर पोच, मारही निशिचर पोच। ओहो। मने मन विचार करत हे माँ जगत जानकी सीता ह कि एक महीना के बीत जाए के बाद में ये नीच राक्षस जन हे, ये राक्षस जन हे, मोला मार डरही। अब मैं कैसे करंव पतिदेव? आँख से आंसू गिरत हे माँ जगत जानकी सीता के, अपन अंगूठा के तरफ देखत हे, एकर मतलब अइसे महसूस होवत हे कि अपन पतिदेव परमात्मा के चरण कमल में ध्यान लगाए। प्रेमी सज्जनों, माँ जगत जानकी सीता मैया कि हे पतिदेव, मोर खातिर तो जंगल जंगल भटकत हो, कहाँ हे सीता, कहाँ हे सीता कहिके, तुमन ला खबर ला कोन बताही पतिदेव? एक महीने बीत जाए के बाद में ये नीच राक्षस जोन हे मोला, रावण जोन हे मार के गिरा दिही, मोर प्राण ला अंत कर दिही, मैं कैसे करूँ पतिदेव? हे पतिदेव परमात्मा, हे लक्ष्मण, तुम दोनों झन जंगल में छूट गे हव। अब ये पापी रावण जोन हे, तीन रेखा के ये मर जैसे भिक्षा दे बर आए हव, अब बाँह पकड़ के मोला अपन रथ में बैठार के आकाश मार्ग से ये लंका में ला के रखे हे पतिदेव, मैं कैसे करूँ? ये प्रकार के माँ जगत जानकी सीता जोन हे, विचार लगावत हे। आवा गोस्वामी तुलसीदास जोन हे, अउ काय बताथे? तो एमा प्रेमी सज्जनों, परमात्मा राम की कथा जोन हे, मंदाकिनी, हेलो, परमात्मा राम की कथा मंदाकिनी गंगा हे भैया, अउ सुंदर निर्मल चित्त जोन हे, चित्रकूट हे भैया। अउ सुंदर प्रेम अउ स्नेह जोन हे, तेन ह वन हे भैया, जेमा परमात्मा राम अउ माँ जगत जानकी सीता मैया विहार करथे भैया। सातों कांड रामायण मानस सरोवर के सात सीढ़िया हे भैया। राजा पृथु जोन हे परमात्मा हे राम के कथा ला सुने बर, अउ 10,000 कान मांगे रहिस हे प्रेमी सज्जन, 10,000 कान। लेकिन हमर मन के तो दू ठन कान हे, अउ दू ठन कान घला बहुत काफी हे, हे कि नहीं? ये काफी हे नहीं दादाजी? दू ठन कान काफी हे ना? अउ सुनथन सही मा, अउ कतको झन महात्मा मन भवसागर से पार हो गे, इही दू ठन कान में। लेकिन हमन इही मेर सुनत हन, अउ सुन के वो पार पंडाल के वो पार गेन, कथा स्थल के वो पार, तहान ये कान से भगा गे। अउ जब तक से ये में पर्दा नहीं लगाबे, ज्ञान के साबुन लाए धोए सत संगति की पानी, तब तक वो रुकने वाला नहीं हे। त गोस्वामी तुलसीदास का बताथे, कथा प्रसंग में आओ एक भजन के बाद। बोले सियावर रामचंद्र की जय। मेरी बिगड़ी बना दे प्रभु जी, तेरे मंदिर में मैं आया हूँ। मेरी बिगड़ी बना प्रभु जी, तेरी मंदिर में मैं आया हूँ। तुम्हें कुछ दे नहीं सकता, मगर कुछ लेने आया हूँ, मगर कुछ लेने आया हूँ। बोले सियावर रामचंद्र की जय। तोर सुरता हो। अरे परमात्मा राम के 14 वर्ष के लिए वन गमन चले गे, ये तरफ माँ जगत जानकी सीता अउ लक्ष्मण चल दिस, संग में चल दिस। अयोध्या नगर के नर नारी मन, दास दासी मन परमात्मा राम अउ लक्ष्मण अउ माँ जगत जानकी सीता के खातिर रोवत विलाप करत हे। तोर सुरता ह आथे प्रभु जी, तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर दर्शन बिना राम, तोर दर्शन बिना राम, दर्शन बिना राम, सब रोवत गली गली मा, रोवत गली गली मा। तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता ह आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। 14 बरस ले बनवास होगे राम हे, बनवास होगे राम। 14 बरस ले बनवास होगे राम हे, बनवास होगे राम। सीता हरन होगे, विपत पड़िगे राम हे, विपत पड़िगे राम। सीता हरन होगे, विपत पड़िगे राम हे, विपत पड़िगे राम। इज्जत मन बोली कर चोरी हो, बोली कर चोरी। राम भजो सिया रामा हो, रामा हो, रामा हो, रामा। मात विपति संगनी तैं मोरी, संगनी तैं मोरी। राम भजो सिया रामा हो, रामा हो, रामा। तजो तेह करू बेगा उपाई हो, बेगा उपाई। राम भजो सिया रामा हो, रामा हो, रामा हो, रामा। दुसह दुराहा पाप नहीं सही जाई हो, नहीं सही जाई। राम भजो सिया रामा हो, रामा हो, रामा हो, रामा। तोर दर्शन बिना राम हो, तोर दर्शन बिना राम, सब दर्शन बिना राम, सब रोवत गली गली मा, रोवत गली गली मा। तोर सुरता आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। तोर सुरता आथे प्रभु जी, अवधपुर के गली गली मा। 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 बोलिए सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। त्रिजटा सन बोले कर जोरी, त्रिजटा सन बोले कर जोरी। मात पिता विपत संग मोरी, मात विपत संग मोरी। तजो तेहा करू बेगा उपाई, तजो तेहा करू बेगा उपाई। दुसह पीरा अब नहीं कर जाए, दुसह पीरा अब नहीं कर जाए। प्रेमी सज्जनों, ईश्वर के परम प्यारे भक्त, राम चार है भैया, राम चार है। एक राम दशरथ घर डोले और दूसर राम घट घट में बोले। प्रथम राम दशरथ घर डोले और दूसर राम एक घट घट में बोले। तीसर राम जगत पसारा और चौथा राम है वो सबसे न्यारा। तो सबसे न्यारे तो सदगुरु कबीर है प्रेमी सज्जनों। बोले सियावर रामचंद्र की जय। तो ये प्रथम राम जोन है, अयोध्या नगर के राजा दशरथ के ज्येष्ठ पुत्र मर्यादा पुरुषोत्तम राम के एक जन कथा चलत हे प्रेमी सज्जनों। प्रथम राम दशरथ घर डोले, यानी माया राम दशरथ कर बेटा। माया खेल दिखाए ना परमात्मा राम। माँ जगत जानकी सीता जी जो है, हाथ जोड़ करके त्रिजटा सन बोली कर जोरी। ओहो। माँ जगत जानकी सीता जोन हे, भक्ति माता सीता दोनों हाथ ला जोड़ के त्रिजटा ला कहिथे कि हे त्रिजटा मैया, मैं आपके चरण कमल में शरणागत हूँ मैया, मैं दोनों हाथ जोड़ के प्रार्थना करत हूँ माँ। ते स्वप्न देखे हँव कहत हस रात में, ये स्वप्न सही हे का माँ? त्रिजटा कहिथे, हाँ सही हे सीता मैया, ये स्वप्न मैं रात में सही देखे। माँ जगत जननी सीता मैया दोनों हाथ ला जोड़े हे अउ जोड़ करके त्रिजटा मैया से काय बोलथे कि हे माता, तैं ह मोर विपत्ति के संगनी अस मैया। मोर ये समय में मोर विपत्ति आहे, दुख आहे, कतका कष्ट हे, दुख हे, तेला तैं जानत हस माँ, मोर तैं संगनी हस। मोर साथ देने वाली मैया तैं हस त्रिजटा, मोर दुख ला पीड़ा ला तैं जानत हस, मैं कतका दुख कष्ट भोगत हंव। जल्दी कोई ऐसे उपाय कर देते, जेकर से मैं ये शरीर ला छोड़ देतेंव। ओहो। तजौ देह करु बेगी उपाई। तजौ देह करु बेग उपाई, दुसह पीरा अब नहीं सही जाई। दुसह पीरा अब नहीं सही जाई। ओहो, कितना दुख कष्ट हे माँ। माँ भक्ति माता सीता जो हे त्रिजटा मैया से वार्तालाप बातचीत करत हे। हे त्रिजटा, हे मैया, मोर दुख के विपत्ति के तैं संगनी अस माँ। जल्दी से ऐसे कोई उपाय होही माँ, जेकर से मैं हा वो उपाय करके ना, तेकर से मोर ये शरीर ला छोड़ देतेंव, मोर प्राण अंत हो जातिस माँ। मोर प्राण ला मैं छोड़ देतेंव, मोर मृत्यु हो जातिस, प्राण अंत हो जातिस माँ, ऐसे कोई उपाय कर दे त्रिजटा मैया। यही आज्ञा प्रार्थना हे माँ। ये प्रकार के त्रिजटा मैया ला माँ जगत जननी सीता मैया भक्ति माता सीता तेला बोलत हे प्रेमी सज्जनों। ये विरह में दुख जे हे मोर सहे नहीं जात मैया, ये कैसे ढंग के विरह दुख ला मैं हा कैसे ढंग के सहंव माँ। मोला सहे नहीं जात हे, कैसे ढंग के दुख ला कष्ट ला मैं सहंव। हे त्रिजटा मैया, उपाय कर देते माँ, मोर प्राण कष्ट करके यहाँ से अंत हो जातिस, मोर मृत्यु हो जातिस। यही आज्ञा हे प्रार्थना। ये प्रकार के माँ जगत जननी सीता के आँख से आंसू गिरत हे प्रेमी सज्जनों, अब आँख से आंसू गिरत हे अउ त्रिजटा से वार्तालाप बात करत हे प्रेमी सज्जनों। यही परमात्मा राम के कथा जो हे चार जगह वर्णन होय प्रेमी सज्जनों। परमात्मा राम के कथा जो हे चार जगह वर्णन होय हे, तो दो जगह पर्वत में अउ दो जगह धरती में। तो प्रथम जगह पर्वत में भोले बाबा शंकर जो हे माँ पार्वती ला कैलाश पर्वत में बड़ छाह के नीचे जिहाँ सुंदर शीतल मंद सुगंधित हवा चलथे, उहाँ सम्मुख भोले बाबा शंकर बइठे हे, इही तरफ मुंह करे हे अउ सम्मुख पार्वती ले बइठारे हे अउ पार्वती भोले बाबा शंकर के तरफ मुंह करे हे अउ भोले बाबा शंकर जो हे माँ पार्वती ला ये परमात्मा राम के कथा ला समझावत हे प्रेमी सज्जनों। कैलाश पर्वत में एक बार होगे अउ दूसरा जो हे पर्वत में परमात्मा राम के कथा के वर्णन करे हे नीलगिरी पर्वत में। काग भुसुंड जो हे नीलगिरी पर्वत में गरुड़ राज पक्षी ला समझाए प्रेमी सज्जनों। तो एके झन सुने हे ना, एके झन सुने हे ना। अउ जे समय पार्वती हा भोले बाबा शंकर के मुखारबिंद से कथा ल सुनिस ना, त एक अंडा जउन हे खराब हो गिस, तेनो में जब आध्यात्मिक कथा ल सुनिस तहले ओमा जीव पड़ गे, अउ जीव पड़िस तहले फुर के उड़ा के भाग गे। बोले सियावर रामचंद्र की जय। दो जगह धरती, दो जगह पर्वत में मर्यादा पुरुषोत्तम राम के कथा के वर्णन होय प्रेमी सज्जनों, अउ दो जगह धरती में होय हे, तो दो जगह धरती में कहाँ कहाँ होय हे? याज्ञवल्क्य महाराज जउन भरद्वाज मुनि ला प्रयागराज में समझाए प्रेमी सज्जनों, अउ भरद्वाज मुनि जउन हे, एके झन सुने। याज्ञवल्क्य महाराज जउन हे भरद्वाज मुनि समझाइस, तो भरद्वाज मुनि एके झन सुने हे। अब गोस्वामी तुलसीदास जउन हे सारा संत समाज ला काशी नगर में समझाए प्रेमी सज्जनों, जिहाँ बड़े बड़े पंडित ज्ञानी हे, महा गोस्वामी तुलसीदास जी सारा संत समाज ल समझाए हे, यही मर्यादा पुरुषोत्तम राम के कथा ल प्रेमी सज्जनों। तो त्रिजटा अउ माँ जगत जानकी सीता के बीच में अउ काय वार्तालाप बातचीत होवत हे। अब एक भजन के बाद गोस्वामी तुलसीदास काय बताथे प्रेमी सज्जनों, अब एक भजन के बाद बोलिए सियावर रामचंद्र की जय। माया के जाल मा तैं झन बंधाबे। माया कितना प्रबल हे प्रेमी सज्जनों। ये माया जो हे, बड़े बड़े संत हे, मुनि हे, महात्मा हे, सब झन ला घेर के रखे हे। ये माया के जाल में सब झन आके फंस गे प्रेमी सज्जनों। इतना माया प्रबल हे। और माया में रहते हुए परम पिता परमेश्वर की प्राप्ति है, कहीं भटकने की आवश्यकता नहीं है। अरे गंगा जमुना नहाने चला क्यों? अरे गंगा जमुना नहाने चला क्यों? सारे तीर्थ तेरे पास में है। अरे ढूंढता क्या है मंदिर में जाकर? अरे ढूंढता क्या है मंदिर में जाकर? अरे ईश्वर तो तेरे पास में है, ईश्वर तो तेरे पास में है, ईश्वर तो तेरे पास में है। कहीं भटकने की आवश्यकता नहीं है, कहीं भटकने की आवश्यकता नहीं है। कहीं नहीं भटकना है प्रेमी सज्जनों, ये रोम रोम में विराजमान है परमात्मा। माया के जाल मा तैं झन बंधाबे हो, हो, हो। माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। माया के जाल मा तैं झन बंधाबे। माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। माया के जाल मा तैं झन बंधाबे। माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। माया के जाल मा तैं झन बंधाबे। माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। कर ले भजन मनुआ हो, कर ले भजन मनुआ, कर ले भजन मनुआ, प्रभु के दुलार पाबे। माया के जाल मा तैं झन बंधाबे, माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। माया के जाल मा तैं झन बंधाबे, माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। कर ले भजन मनुआ हो, कर ले भजन मनुआ, कर ले भजन मनुआ, प्रभु के दुलार पाबे। माया के जाल मा तैं झन बंधाबे, माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। माया के जाल मा तैं झन बंधाबे, माया के जाल मा तैं झन बंधाबे गा। पतिया, कइसे लगे हवय सुवासा के पतिया। राती दिन चलत हवय दिना अउ रतिया। अइसे सुवास के पाती लगे हे रात दिन। अरे खाना खावत हन तभो, रेंगत हन तभो, सोय हन तभो, बातचीत करत हन तभो, रात दिन सुवास चलत हे प्रेमी सज्जनों। अउ 2 मिनट के लिए कोई सुवास कहूँ रुक गे, ते जान ले कि ये शरीर से आत्मा बाहर निकल गे। ओहो, अइसे लगे हवय सुवासा के पतिया, अइसे लगे हवय सुवासा के पतिया। राती दिन चलत हवय दिना अउ रतिया, राती दिन चलत हवय दिना अउ रतिया। जतरा कतरा मन हे रामे में लगा, जतरा कतरा मन हे रामे में लगा। ये अमर कथा ला भैया मन में बसा लो, ये अमर कथा ला भैया मन में बसा लो। आन कथा रचा सीता बनाए, राम भजो सिया राम राम। माता अनला पुनि देह लगाए, राम भजो सिया राम राम। सत्य करही मम पिता हो सयाने, राम भजो सिया राम हो राम। सुनि कोसरवना 16 सम बानी, राम भजो सिया राम हो राम। कर ले भजन मनवा हो, कर ले भजन मनवा, कर ले भजन मनवा, प्रभु के दुलार पाबे। माया के जाल म तैं झन बंधाबे, माया के जाल म तैं झन बंधाबे गा, माया के जाल म तैं झन बंधाबे, माया के जाल म तैं झन बंधाबे गा, माया के जाल म तैं झन बंधाबे, माया के जाल म तैं झन बंधाबे गा, तैं झन बंधाबे गा, तैं झन बंधाबे गा, तैं झन बंधाबे ना, तैं झन बंधाबे गा, तैं झन बंधाबे ना, तैं झन बंधाबे गा, तैं झन बंधाबे ना। बोलिए सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। आन काठ रच चिता हो बनाई। आन काठ हो, आन काठ रच चिता हो बनाए। मात अनला पुनि देह लगाए। ओहो। प्रेमी सज्जनों, परमात्मा तो केवल भाव के भूखे हैं, लगाव के भूखे हैं, कोई चीज की आवश्यकता नहीं है। है कोई चीज की आवश्यकता परमात्मा ला? अरे, अगर घर में कोई कष्ट आगे, दुख आगे, आइए, आप हैं सूर्यांश सोनकर, अरे सूर्य देव भी पहुंच गए तो फिर क्या चाहिए भैया, है ना? अरे सूर्य देव आ गए तो सारा संसार, आत्मा शरीर से कब बाहर निकल जाही, तेकर कोई ठिकाना है क्या? कोई ठिकाना नहीं है। बड़ा भाग्य मनुष्य तन पावा, बड़ा भाग्य मनुष्य तन पावा, पावा, पावा हो। अरे बड़ा भाग्य अउ मनुष्य तन पावा, अउ सुर दुर्लभ सदग्रंथन गावा। अरे देवता मन घला दुर्लभ हे मनुष्य जोनी पाए बर। उहू मन बरसत के, हे ईश्वर परमात्मा, हमन मृत्यु लोक में मनुष्य रूप जन्म दे देते तो सुंदर परम पिता परमेश्वर के सुंदर भजन पूजन याचना करते। अउ आज देखो न कतका सुंदर रत्न योनि मिले मानव जीवन, अउ मानव जीवन प्राप्त करके हम इस संसार के जगत में एक काल निरंजन के जाल में फंसे हुए हैं। अउ काल निरंजन ये संसार जगत में ऐसे जाल फैला के रखे हे कि भक्त अभक्त, भक्त अभक्त कोई नहीं बाँचा। भक्त भी नहीं बाँचा अउ अभक्त भी नहीं बाँचा, परमात्मा महात्मा भी नहीं बाँचा, संत महापुरुष भी नहीं बाँचा, सबको घेर के रख लिए प्रेमी सज्जनों। अरे आनी काठ रचो चिता बनाई, माँ जगत जननी सीता मैया। कहिथे कि काठ ला करके, काठ माने माता जी, काठ माने का होथे? काठ माने कठवा, है ना? काठ माने कठवा, लकड़ी। माँ जगत जननी सीता मैया, भक्ति माता सीता जोन हे, त्रिजटा मैया ल कहिथे कि हे मैया, त्रिजटा मैया, मैं आपके चरण कमल में शरणागत हूँ माँ। आए गुप्त रूप से हमारी माताएं जो है, परमात्मा राम के चरण कमल में 50 रुपए का सप्रेम भेंट किए हैं। बोल श्रद्धा भक्ति की जय, बोल त्रिकुटी परिवार की जय। तो आइए प्रेमी सज्जनों, कथा प्रसंग। हे त्रिजटा मैया, मैं दोनों हाथ जोड़ के विनती करत हूँ, प्रार्थना करत हूँ माँ, मोर आज्ञा ल स्वीकार कर लेबे माँ, मोर आज्ञा ल स्वीकार कर लेबे माँ। लकड़ी ला देते माँ, कठवा ला देते माँ, अउ ला करके तैं हा काय कहाथे सीता मैया हा, त्रिजटा मैया ला काठ ला देते अउ ला करके चिता बना करके, चिता बना करके तैं हा सजा देते माँ। हे माता, मातु अनल पुनि देह लगाई, फिर ओमा मैं हा, फिर ओमा तैं हा आग लगा देते। हे सयानी, तैं हा लकड़ी के चिता बनाबे ना, अउ जइसे चिता बनाबे तहल मैं सो जाते, अउ जइसे मैं सोहूँ ना तहल तैं हा आगी लगा लेते त्रिजटा मैया। यही आज्ञा है, प्रार्थना है माँ। ये प्रकार के माँ जगत जननी सीता मैया जो है त्रिजटा मैया ला कहाथे प्रेमी सज्जनों। अउ माँ जगत जननी सीता मैया के ये वचन ला वो त्रिजटा मैया सामने में सुनत। ओहो। मातु अनल पुनि देह लगाई, एमा आग लगा देते माँ, आव, आव, आग लगा करके, अउ जब आग लगाबे ना, ते हे मोर सयानी मैया, हे माँ, मोर तोर गुण गाहूँ माँ, तैं हा मोर प्रीत ला सत्य कर दे माँ, मोर प्रेम ला, मोर मन में विचार हे तेला सत्य कर दे माँ, यही आज्ञा प्रार्थना हे माँ। अउ मोला अउ कोई चीज के यहाँ लंका में कोई जरूरत नहीं हे। मैं अशोक वाटिका के नीचे बइठे हँव माँ। अउ मोर पतिदेव के जंगल में भटकत हे, मोर देवर लक्ष्मण मोर जंगल में भटकत हे मोर खातिर माँ। कहाँ हे मोर सीता, कहाँ हे मोर सीता, कहाँ हे मोर सीता कहिके। अब ये पापी रावण चार वेद छह 18 पुराण के ज्ञाता हो करके, पंडित हो करके मोला देख तो माँ, कौन सी स्थिति में मैं गुजरत हँव माँ, एकर से मोर प्राण अंत हो जाय माँ, तैं चिता बना दे, ओमा मैं सो जाहूँ, ओकर बाद में तैं आगी लगा देते माँ। मैं सत्य कहत हँव माँ। सत्य करहि मम प्रीति सयानी, सुनि कोसरवन सुल मम बानी। रावण की सुल जौन हे, रावण की सुल मतलब कांटे के समान ये दुख देने वाली पीड़ा जौन हे, ये बाणी जौन हे, उमापति महादेव की जय। हेलो, बोलो सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद देना चाहेंगे जय श्री राम मानस मंडली, बरगड़ा साजा, जिला बेमेतरा, छत्तीसगढ़ के भक्तों को, जिन्होंने रामचरित मानस की सुंदरकांड पर बहुत ही सुंदर सा प्रवचन दिए और गीत संगीत के साथ हमारे इस धर्म मंच को सजाने के लिए हमारे धर्म मंच में अपना समय दिए, इसके लिए हम बहुत बहुत धन्यवाद देना चाहेंगे। सभी मंडली को दी जाने वाली सम्मान आप तक पहुंचाने के लिए मैं सादर सादर आमंत्रित करना चाहूँगा। और इस मंडली के तुरंत बाद महामाया मानस मंडली नवागढ़, जिला बेमेतरा, दोनों बेमेतरा के होगे का जी? एक के साथ आए होही लगत हे। महामाया मानस मंडली नवागढ़ बेमेतरा, पुष्पा साहू बहन अपने मंडली सहित तैयार रहें, हमारे धर्म मंच के समीप आ जाएं। महामाया मानस मंडली नवागढ़, अनुपस्थिति की स्थिति में दूसरी मंडली को अवसर दिया जाएगा। सभी प्रतिभागी मंडली कृपया ध्यान दें, अपने क्रम पर उपस्थित यदि नहीं होते तो उन्हें अंत में अवसर देने के लिए विचार किया जाएगा। कृपया ध्यान दीजिएगा। और विशेष व्यवस्था है महिला मंडलियों के लिए, इसलिए मैं आप सबसे गुजारिश करना चाहूँगा, कृपया जो नियम बनी हुई है उस नियम को आप सब अमल करेंगे, ऐसा मेरा मानना है। 50 रुपए का नगद सम्मान आपको, 51 रुपए का नगद सम्मान आपको और प्राप्त होती है हमारे मामा श्री की ओर से, भैया राम जी सोनकर सियान की ओर से। और विदाई की तिलक लगाने के लिए मैं सादर आमंत्रित करना चाहूँगा रमेश कुमार जी सोनकर एवं अरुण कुमार जी सोनकर, हमर भांटो चमरू, अरुण कुमार जी सोनकर, दोनों आ जाएंगे। और 50 रुपए का नगद सम्मान आपको प्राप्त हुई है मोतीलाल सोनकर दानदाता की ओर से। और सभी सम्मान को आप तक लेकर के सामने आ रहे हैं रमेश कुमार जी सोनकर एवं अरुण कुमार जी सोनकर। एक झने भेंट करना, एक झन तिलक लगाना। 50 रुपए का नगद सम्मान आपको प्राप्त होती है। काकर नाम? तिजाऊ भैया की तरफ से 50 रुपए का नगद सम्मान और प्राप्त होती है, 20 रुपए का नगद सम्मान गुप्त दान है, है ना? ये ले रमेश, ये दे, वो में डाल दे। हाँ, ध्यान देंगे, महामाया मानस मंडली नवागढ़ बेमेतरा उपस्थित हो तो कृपया हमारे धर्म मंच के समीप आ जाएं। और उसके बाद महिला मंडली और ताली बजाओ दीदी हो, महिला मंडली आने वाला है। जब तक ताली नहीं बजाओ तब तक नहीं आवे। हाँ, सभी मंडली को हमें सम्मान, सदाबहार सम्मान इस प्रकार से प्राप्त हुई है। महादेव पिता सामत सोनकर, गौतम पिता विश्वनाथ सोनकर, मंदिर पारा ग्राम भाटागांव की ओर से 251 रुपया एवं शिव लिमजे टिकरापारा की ओर से 251 रुपया, जेएम इंडस्ट्रीज भाटागांव भूषण सोनकर 101 रुपया, स्वर्गीय श्रीमती मंटोरा सोनकर की स्मृति में पति अरुण सोनकर के द्वारा 151 रुपया एवं माता पिता कोंदीबाई सोनकर एवं केजूराम सोनकर की स्मृति में पुत्र हीरा सोनकर द्वारा 151 रुपया, रुपेश कृषि केंद्र भाटागांव चंद कुमार के द्वारा 101 रुपया, स्वर्गीय कृपाराम सोनकर की स्मृति में पत्नी कलिंद्री बाई सोनकर के द्वारा 101 रुपया और सूर्यांश पिता गोपी सोनकर कुआं चौक भाटागांव 101 रुपया, मुकेश यादव 101 रुपया, लेखराज सोनकर पूर्व पार्षद 69 रुपये का सम्मान देते हैं। दिनेश दादू, सौरभ, मोनू, नरसिंह, मंदिर पारा भाटागांव 63 रुपये से नवाजते हैं। इसी क्रम में आप सबको बहुत सारी सम्मान मिली हुई है, जिनका वाचन मैं धीरे धीरे करते जा रहा हूँ। कृपया, एक ही बार में किए जाना संभव नहीं है। बहुत जोरदार, जोरदार ताली से सम्मान दीजिएगा भाई। बहुत अच्छी मंडली हमारे बीच अभी आ रही है, महामाया मानस मंडली, नवागढ़, जिला बेमेतरा। आइए मेरी बहनों, इस धर्म मंच में हम आपका हार्दिक अभिनंदन करना चाहेंगे, हार्दिक स्वागत करना चाहेंगे।